एक आपने सवैया सुनाऊंगा। सवैया आमतौर से बहुत से सुनाते हैं, अब मास्टर जी भी सुना दे, रे ना रा ना ना रा रा ना रा, न्यू सुना करते हैं। नहीं, इसकी वास्तविक तर्ज बताऊंगा आपने, जो सांगी गावैं सैं। हे रे आए का हरस ना हो सो गए का, ऐसा नर धन भया सोचने की बात है। अरे इस देह को नेरे नहीं, लक्ष्मी को घेरे नहीं, मन को कहीं फेरे नहीं, पवन नहीं पात है। हे रे मैं ले लोकन से रीति नहीं, काहू से प्रीति नहीं, हारी नहीं जीती नहीं, वरण नहीं जात। मेरा ऐसा जब ज्ञान भया, फेर कुछ ध्यान भया, वो तो रे ब्रह्म के समान भया, ब्रह्म में समा जी रे। पूरे छोड़ दे ल्याके। इसमें मात्रा पूरी हो। हाँ। जो you रंग आपने लिया है। ये लय के ऊपर बजता है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, अच्छा, रूपक ताल के ऊपर बजाते हैं इसको। 14 मात्रा लेकर ना, रूपक, दीपचंदी, सॉरी, दीपचंदी ताल में लेके इसको बजाते हैं। जी। अच्छा, नंगारची, ढोलक या पक्के साज, उनमें गिनती की मात्रा है। इब आप घड़वे में कैसे निकाल देंगे इसको? नहीं बना जी। तो मास्टर जी ने कोशिश करी बेचारे का, ठीक, मैं उसका धन्यवाद भी करता हूँ कि काफी कुछ बातें लख्मीचंद की विलुप्त हो कगार पे पहुंच गई थी, वो कम से कम लेके तो आया हाँ जी। लोगों के सामने। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, इसलिए उसका बड़ा बड़ा हार्दिक धन्यवाद भाई। हाँ, लेकिन बहुत सी तर्जों की खराब माटी भी होगी। हाँ, होगी। उस दौरान। होगी, होगी। हाँ, जो असली तर्ज है।